नमस्कार। डोगरी संस्था आसेआ आयोजित एह् डोगरी संस्था सम्मान 2020 दा, जिसदा अज्ज अर्पण कीता जाना ऐ, उसदे आस्तै जेह्ड़ा एह् आयोजित कार्यक्रम ऐ, में इस च थुआढ़ा सभनें दा स्वागत करनी आं। एह् कार्यक्रम डोगरी मानता दिन जिसलै 22 दिसंबर गी मनाया जंदा ऐ ते संस्था आसेआ एह् दिन हर ब'रै बड़े जोश खरोश कन्नै मनाया जंदा और इस दिन जेह्ड़ियां खास शख्सियतां न, जिंदा खास योगदान ऐ डोगरी साहित्य च, कला च जां अपने-अपने क्षेत्र च, जिस कन्नै डोगरी दे विकास बाद्धे च उंदा योगदान बनदा ऐ, उंदा सम्मान कीता जंदा ऐ। एह् अज्ज आह्ला प्रोग्राम डोगरी मानता दिन मनाने दे सिलसिले च दूई कड़ी ऐ। इस कार्यक्रम दी अज्ज जेह्ड़ी शोभा बधा करदे न, मुक्ख परौह्ने दे तौर उप्पर साढ़े कन्नै मौजूद न इस वर्चुअल कार्यक्रम च, इस अध्यक्षी मंडल दे मुक्ख परौह्ने न सैंट्रल यूनिवर्सिटी जम्मू दे मानजोग वाइस चांसलर प्रोफेसर अशोक ऐमा जी। अशोक ऐमा जी, थुआढ़ा बड़ा-बड़ा स्वागत ऐ इस कार्यक्रम च। और इस वर्चुअल अध्यक्षी मंडल च प्रोफेसर ऐमा हुंदे कन्नै न संस्था दे प्रधान प्रोफेसर मगोत्रा जी। और इस कार्यक्रम दी जेह्ड़ी अगली पूरी जिन्नी कार्रवाई ऐ, ओह् इन्नी ऐ जे इस कार्यक्रम च छे पर्सनैलिटीज, शख्सियतां न जिंदा सम्मान कीता जाना, जिंदा अपने-अपने क्षेत्र च बड़ा नुमायां योगदान ऐ, जिंदे बारे च बाकी गल्लबात अग्गें किश प्रशस्ति पत्र च होग, किश प्रोफेसर मगोत्रा जिसलै प्रोग्राम दा परिचे देङन, ओह् दसङन। में नांऽ जरूर दस्सना चाह्ङ, ओह् न मानजोग श्री ज्ञानेश्वर जी, श्री चमन अरोड़ा जी, श्रीमती संतोष सांगड़ा जी, श्री दीपक जी, श्री अशोक शर्मा जी। ते कन्नै गै संस्था आसेआ जेह्ड़ा ब'रा गुजरा करदा होंदा ऐ, उस ब'रे, पिछले ब'रे च जि'नेंगी साहित्य अकादमी दे मुक्ख पुरस्कार, साहित्य पुरस्कार ते कन्नै गै अनुवाद दा पुरस्कार मिले दा होंदा ऐ, उं'दा बी सम्मान कीता जंदा ऐ। ते अज्ज साढ़े कन्नै न अनुवाद दे पुरस्कार आस्तै डाक्टर रतन बसोत्रा जी। थुआढ़ा सभनें दा बड़ा-बड़ा स्वागत ऐ इस कार्यक्रम च। एह् वर्चुअल किस्म दा ऐ, बेशक अस सामर तक मौजूद नेईं आं, पर नेईं होंदे होई बी इस स्क्रीन उप्पर, जेह्ड़ी स्क्रीन असेंगी सामनै लब्भा दी ऐ, उत्थै अस सारे कट्ठे आं। मेरे कोला इक नांऽ शायद छुड़की गेआ, ओह् श्री दीपक कुमार जी। एह् फायदा ऐ इस जेह्ड़ा वर्चुअल ऐ बेशक, पर स्क्रीन उप्पर सामनै नजर औंदे, ओह्कड़ी गलती सुधारने दा मौका मिली गेआ। थुआढ़ा सारें दा बड़ा-बड़ा स्वागत ऐ। इस जेह्ड़ा सम्मान एह् अस अर्पण करन जा करने आं, एह्दे च जेह्ड़ा सम्मान ऐ ओह्दे च इक शाल, इक मोमेंटो और इक प्रशस्ति पत्र होंदा। अज्ज साढ़े कन्नै एह् प्रशस्ति पत्र प्रस्तुत करङन प्रोफेसर वीणा गुप्ता जी। होर जेह्ड़े संस्था दे औह्देदार इस बेल्लै इस कार्यक्रम च जूम उप्पर साढ़े कन्नै शामल न, उं'दा सारें दा बी बड़ा-बड़ा स्वागत ऐ। मी जि'यां स्क्रीन उप्पर लब्भियां हियां, विजया जी लब्भियां हियां, डाक्टर चंचल भसीन होर बी लब्भियां हियां। ते स्वागत अस पवन वर्मा हुंदा बी करने आं, की जे उं'दे बगैर अस एह् कम्म शुरू गै निं करी सकदे। थुआढ़ा सभनें दा स्वागत ऐ। दूए पासै, की जे साढ़ा प्रोग्राम इसलै लाइव ऐ, जेह्ड़े साढ़े कन्नै फेसबुक उप्पर जुड़ी चुके दे न जां अग्गें जुड़ङन, उं'दा बी में सारें दा निग्घा स्वागत करनी आं। में उ'नेंगी एह् साद्दा बी दिन्नी आं कि बधी चढ़ियै एह्दे च शामल होवो, तां जे जिं'दा अस सम्मान करा करने आं, उं'दे सम्मान गी चार चन्न लग्गन ते एह् प्रोग्राम बी दूरै-दूरै तगर पुज्जै। एह् थुआढ़े माध्यम कन्नै और एह् साढ़ी हौसला अफजाई बी होग। ते में हून होर मता निं आखदे होई परतियै इक बारी सभनें दा निग्घा स्वागत करदे होई प्रोफेसर मगोत्रा होरें गी आखनी आं कि ओह् विधिवत थुआढ़ा सभनें दा स्वागत करन। शुक्रिया प्रोफेसर शशि पठानिया जी। सारें कोला पैह्ले में अज्ज दे इस कार्यक्रम दे मुक्ख परौह्ने मानयोग प्रोफेसर ऐमा साहब दा स्वागत करना चाह्ङ, जिनें साढ़े निवेदन उप्पर थोह्ड़े गै समें च साढ़ा इस कार्यक्रम दे मुख्य अतिथि होना स्वीकार करी लैता और इसदे लेई उ'नें साढ़े कन्नै, में उं'दे कन्नै राबता कायम कीता। मिगी पता ऐ ओह् बड़े बिजी हे, अज्ज बी बड़े बिजी हे, और मी थोह्ड़ी चिंता बी होई दी ही कि अज्ज दे कार्यक्रम च ओह् साढ़े च शामल होई सकन कि नेईं, लेकिन ओह् इस कार्यक्रम च आई गेदे न और बैठे दे न। वैसे मी लब्भा दे निं हैन। प्रोफेसर अशोक ऐमा जी। हां जी सर, लब्भा दे, लब्भा दे सर। तुसें लब्भा दे न, अच्छा, मिगी निं लब्भा दे। तो उं'दा बड़ा बड़ा स्वागत ऐ। दिक्खो, केंद्री यूनिवर्सिटी, जम्मू केंद्री यूनिवर्सिटी जेह्ड़ी ऐ, एह् इस क्षेत्र च इक बड़ी प्रोमिनेंट यूनिवर्सिटी ऐ और अस समझने आं कि इसदा शिक्षा दे क्षेत्र च ते म्हत्तव है गै, ओह्दे कन्नै गै जेह्ड़ी साढ़ी इस इलाके दियां क्षेत्री भाशां न, खास तौर उप्पर डोगरी ऐ, ओह्दे विकास लेई बी एह् बड़ा म्हत्तवपूर्ण योगदान देई सकदी ऐ। तो उस नजरिए कन्नै बी असेंगी लगदा ऐ कि इस कार्यक्रम दे विच ऐमा साहब दा होना साढ़े वास्तै इक खास म्हत्तव रखदा ऐ और अस उं'दा इक बारी परतियै बड़ा निग्घा स्वागत करने आं इस कार्यक्रम च और अस उम्मीद करने आं कि ओह् साढ़े कार्यक्रमें च बी शामिल होंदे रौह्ङन ते अग्गें बी अस डोगरी कन्नै संबंधित कुछ करगे ते ओह्दे बिच उं'दा योगदान बी असेंगी मिलग। और अस सुनना चाह्गे कि उं'दे अपने मन च डोगरी वास्तै केह् उं'दे द्रिश्टीकोण ऐ और ओह् अपनी यूनिवर्सिटी पासेआ क्या इस दिशा च कुछ करना चांह्दे न जां कुछ करा दे न। ओह्दे बाद में स्वागत करना चाह्ङ प्रोफेसर वीणा गुप्ता जी दा। वीणा गुप्ता जी डोगरी संस्था दियां वाइस प्रेसिडेंट न। ओह्दे कन्नै गै ओह् जम्मू यूनिवर्सिटी दे डोगरी विभाग दियां फार्मर हैड ऑफ डिपार्टमेंट न। और अज्ज दे इस कार्यक्रम च उ'नें सारे जि'नेंगी असें सम्मानित करना ऐ, उं'दे प्रशस्ति पत्र उ'नें गै पढ़ने न। ओह्दे बाद में स्वागत करना चाह्ङ प्रोफेसर शशि पठानिया जी दा, जेह्ड़ियां इस कार्यक्रम दा संचालन बी करा दियां न और एह् बी फार्मर हैड ऑफ डिपार्टमेंट न डोगरी डिपार्टमेंट दियां और डोगरी संस्था दियां वाइस प्रेसिडेंट बी हैन। एह्दे बाद स्वागत करङ में सारे जि'नेंगी सम्मानित कीता जाना ऐ अज्ज, श्री ज्ञानेश्वर जी, श्री चमन अरोड़ा जी, श्रीमती संतोष सांगड़ा जी, श्री दीपक कुमार जी ते ओह्दे बाद अपने अशोक शर्मा जी ते कन्नै गै रतन बसोत्रा जी। एह्दे च रतन बसोत्रा होरें गी अस सम्मानित करा ने आं क्योंकि उ'नेंगी पिछले ब'रे दा साहित्य अकादमी अनुवाद दा पुरस्कार मिलेआ ओह्दे संबंध च। बाकी जिन्ने साढ़े सम्मानित, जिन्ने साढ़े आदरयोग जि'नेंगी अस सम्मानित करा ने आं, उ'नें सारें गी अस सम्मानित करा ने आं कि उ'नें अपने-अपने क्षेत्र च जेह्ड़ा म्हत्तवपूर्ण योगदान दित्ता ऐ ओह्दे वास्तै। ते लेकिन में ओह्दे उप्पर ज्यादा बोलङ नेईं, क्योंकि एह् सारा उं'दा केह् कंट्रीब्यूशन ऐ, उ'नें केह् कीता ऐ, एह् उं'दे प्रशस्ति पत्र च प्रोफेसर वीणा गुप्ता होरें पढ़ना ऐ, इसलेई में ओह्दे बारे च ज्यादा गल्ल नेईं करना चाह्ङ। में स्वागत करना चाह्ङ अपने पवन वर्मा हुंदा, जेह्ड़े इस कार्यक्रम लेई असेंगी टैक्नीकल सपोर्ट देआ करदे न। कन्नै गै में सन्नी हुंदा बी स्वागत करना चाह्ङ, जेह्ड़े पिच्छुआं इस कार्यक्रम दा संचालन करा करदे न इक तरीके कन्नै। तो ओह्दे कन्नै गै जिन्ने बी लोक, जिन्ने बी दर्शक इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, उं'दा सारें दा स्वागत ऐ। डोगरी संस्था दे औह्देदार जेह्ड़े इस मीटिंग च शामल न, उं'दा सभनें दा बी स्वागत ऐ। जि'यां तुस जानदे ओ कि अज्ज दा एह् कार्यक्रम अस मानता दिवस दे उपलक्ष च जि'नेंगी अस सम्मानित करा करने आं, उसदे बारे च ऐ। एह् कार्यक्रम अस हर ब'रै करने आं और ओह् लोक, ओह् व्यक्तित्व, ओह् शख्सियतां जि'नें भाशा लेई, लिटरेचर लेई जां कला दे क्षेत्र च अपने म्हत्तवपूर्ण योगदान दित्ते दा होंदा ऐ, अस उं'दा सम्मान करने आं। और इक एह् सिलसिला बड़ी देर दा डोगरी संस्था च चला करदा ऐ। और एह् सम्मान अस मानता दिवस दे दिन उप्पर दिन्ने आं, जिस दिन डोगरी गी भारती संविधान दे अठमें शेड्यूल च शामिल कीता गेआ हा, ब'रा 2003 च 22 दिसंबर गी। और एह्दी खासियत, खास गल्ल एह् ऐ कि इक ऐसा दिन ऐ, मेरे स्हाब कन्नै, जेह्ड़ा डोगरी गी, जेह्ड़ा उसदी डोगरें गी, डोगरें दी आइडेंटिटी गी जेह्ड़ी पैह्ली बारी उसी सम्मान दित्ता गेआ, ओह् इस दिन दित्ता गेआ। कोई भाशा जेह्ड़ी ऐ, ओह् कुसा दी आइडेंटिटी दा, कुसा दी पंछान दा मूल आधार होंदा ऐ। आइडेंटिटी दे होर बी बड़े चीजां होंदियां न जेह्दे कन्नै कुसा दी आइडेंटिटी समझी जंदी ऐ, कुसा कम्युनिटी दी, कुसा देश दी जां कुसा सोसाइटी दी। लेकिन जेह्ड़ी मातृभाशा ऐ, ओह् आइडेंटिटी दा आधार होंदी ऐ। सारी जेह्ड़ी आइडेंटिटी ऐ, ओह् असल च भाशा दे उप्पर गै। अस डोगरे आं, साढ़ी आइडेंटिटी डोगरा ऐ, की के अस डोगरी बोलने आं। कोई कश्मीरी ऐ, ओह् इसलेई कश्मीरी ऐ क्योंकि ओह् कश्मीरी बोलदा ऐ। इसलेई जिस बेल्लै भारतीय संविधान च डोगरी गी शामिल कीता गेआ, एह्दा मतलब ऐ कि सारे डोगरें दी आइडेंटिटी गी भारत ने पैह्ली बारी रिकग्नाइज कीता और उसगी पैह्ले बारी सम्मान बख्शेआ। इस तरीके कन्नै अस समझने आं कि एह् इक ऐसा दिन ऐ जिसी असें बद्ध कोला बद्ध सैलीब्रेट करना चाहिदा और इसी इक उत्सव आंगर असें इस दिन गी मनाना चाहिदा। एह्दे कन्नै गै जि'यां, है ते उस बारे च ऐ, लेकिन असल च एह् दिन ऐ 22 तरीक। और एह् इस बारी असें प्रोग्राम दो कड़ी च कीता ऐ। 22 तरीक गी असें इक पूरे दिन दा मुशायरा कीता हा और उस मुशायरे दे बाद शाम बेल्लै डोगरी संस्था दी दीपक माला कीती। और अज्ज अस उस कार्यक्रम दी गै, मानता दिवस दी गै दूई कड़ी च अज्ज अस सम्मानित करा करने आं जिनें लोकें डोगरी साहित्य, डोगरी, जम्मू इस इलाके दी कला, संस्कृति, रंगमंच और जर्नलिज्म च अपना विशेष योगदान दित्ता ऐ, उं'दा सारें दा अस अज्ज सम्मान करन जा करने आं। और में इक बारी परतियै तुं'दा सारें दा बड़ा निग्घा स्वागत करना। और में प्रोफेसर शशि पठानिया जी गी आखना कि ओह् परतियै संचालन दी बागडोर सम्हालन। शुक्रिया प्रोफेसर मगोत्रा जी। हून अस अगले पासै बधने आं, जेह्ड़ी साढ़ी मुक्ख सैरेमनी ऐ, जेह्ड़ा सम्मान असें अर्पण करना ऐ। में पैह्लें दस्सी देआं कि इस दी प्रक्रिया इ'यां रौह्ग, पैह्लें जि'नेंगी असें सम्मान देना ऐ, उं'दा प्रशस्ति पत्र प्रस्तुत कीता जाग। ओह् जि'यां कि तुसें हून पता लग्गी चुके दा, प्रोफेसर गुप्ता जी ओह् पढ़ङन। फ्ही उ'नेंगी शाल, फ्ही मोमेंटो उ'नेंगी भेंट कीता जाग। ते ओह् मेरा निवेदन ऐ हून सारें कोला पैह्लें प्रोफेसर वीणा गुप्ता होरें गी कि अस पैह्ला जेह्ड़ा सम्मान ऐ, ओह् दित्ता जा करदा ऐ आदरजोग श्री ज्ञानेश्वर शर्मा होरें गी। ज्ञानेश्वर शर्मा जी, अगर ओह् स्क्रीन उप्पर बाकी आह्लें गी लब्भा दे होने न, मिगी निं लब्भा दे हैन। ते ज्ञानेश्वर शर्मा जी, थुआढ़ा स्वागत ऐ। तुस समझो कि उस कुर्सी पर बैठे दे ओ, जित्थै तुसें सम्मान दित्ता जाना ऐ। और प्रोफेसर वीणा गुप्ता जी, तुसें बी नम्र निवेदन ऐ कि तुस उं'दा प्रशस्ति पत्र प्रस्तुत करो। शुक्रिया शशि जी। डोगरी दे सरिदे ते अत संवेदनशील कवि, गीतकार ते बाल साहित्यकार श्री ज्ञानेश्वर शर्मा होर कुसै परिचे दे मोहताज नेईं। इं'दा जन्म 1947 ईस्वी च डुग्गर दी प्रसिद्ध सांस्कृतिक नगरी पुरमंडल च होआ। इं'दे पिता जयदेव बड़ू हिंदी संस्कृत दे प्रोफेसर हे ते कन्नै सुप्रसिद्ध विद्वान बी। 1947 ईस्वी च गै भारत पाकिस्तान दी बंड दी शोरश च उं'दा बेमौके सुर्गवास होई गेआ। पर इं'दी माता जी ने बड़ी हिम्मत ते हौसले दा लड़ थम्मियै बड़े सांस्कृतिक ते शिष्टाचारी माहौल च इं'दी पालमा कीती। इ'नें इंजीनियर दी शिक्षा हासल कीती ते व्यवसायिक तौरा उप्पर बी इक इंजीनियर दे औह्दे उप्पर सेवारत रेह्। घरै च इं'दियां माता जी बडले प्रभाती रामायण ते गीता दा सस्वर पाठ रंभ करदियां ते फ्ही राम, कृष्ण, शिव स्तोत्रें दे शुद्ध उच्चारण ते सुर लय कन्नै उच्चे सुरें पाठ करदियां ते बच्चें दे कन्नें च अमृत रस घोलदियां। सैह् सुर ताल कन्नै ज्ञानेश्वर हुंदा नेड़मा सरबंध बचपन च गै बनी गेआ। तोआईं अपनी बोबो पद्मा सचदेव हुंदे कन्नै डोगरी संस्था च औने कन्नै इ'नेंगी प्रोफेसर रामनाथ शास्त्री, दीनू भाई पंत, वेदपाल दीप, मोहनलाल सपोलिया, केहरी सिंह मधुकर, यश शर्मा बगैरा कवियें गी सुनने दा मौका मिलेआ, जिस कन्नै इं'दा कवि हिरदे बल्लें-बल्लें मठोन लगा। उद्धर अपने बड्डे भ्राऽ आशुतोष हुंदे कन्नै क्रिकेट खेढने दे जनून ने इ'नेंगी जम्मू कश्मीर स्टेट दा खिलाड़ी बी बनाई दित्ता। अपनी नौकरी दे दौरान प्हाड़ें उप्पर सैल्ले दब्बड़ुएं, झोंगरे बूह्टे ते छर-छर बगदे नाड़ुएं इं'दे अंदर संगीत दा सुर बझाली दित्ता। ते फ्ही मता हारा पद्मा सचदेव हुंदी प्रेरणा दे कारण ते बाद च 1974 ईस्वी च प्रोफेसर ललित मगोत्रा, डाक्टर मनोज ते डाक्टर अरविंद हुंदे साथ संगत कन्नै इ'नें कविता करना शुरू कीता। डोगरा मंडल च श्री दीनू भाई पंत हुंदे आसेआ हौसला अफजाई ने इं'दी बत्त होर बी प्रशस्त करी टकाई। स्वर्गीय शिवराम दीप ते ओ पी शर्मा हुंदे साथें इं'दी कान्नी दी सोच ते सोझ होर बी पुख्ता होई पेई। फलसरूप इं'दा पैह्ला कविता संग्रैह् चूग सोचें दी 1986 ब'रे च प्रकाशत होआ। ते फ्ही इसदे बाद बदली कलावे, आस, संजोगी मेले, ममता दा निग्घ, आया गीतें दा बनजारा, सजरी रुत्त, कविता ते गीत संग्रैह् ते बाल साहित्य च फलौनियां, फ्ही केह् होआ, परी तितली ते गुलाब, इक ही चिड़ी ते होर केईं पुस्तकां प्रकाशत होइयां। इस थमां पैह्ले 1976 ब'रे च इं'दा ब्याह् सुश्री अनुराधा हुंदे कन्नै होआ ते कुशा ते चिन्मयी द'ऊं सपुत्रियें ते इक सपुत्तर अंशुमान कन्नै इं'दी वंश बेल बधी। श्री ज्ञानेश्वर जी गी साहित्य दे खेतरा च केईं पुरस्कारें ते सम्मानें कन्नै सम्मानत बी कीता गेदा ऐ। इं'दे गीत संग्रैह् बदली कलावे गी 1993 ब'रे च जम्मू कश्मीर अकैडमी दा बैस्ट बुक अवार्ड प्राप्त होआ ते इस्सै पुस्तक उप्पर 1996 ब'रे च साहित्य अकादमी पुरस्कार कन्नै इ'नेंगी सम्मानत कीता गेआ। फ्ही 2010 ब'रे च इं'दे बाल उपन्यास फ्ही केह् होआ गी बाल साहित्य पुरस्कार हासल करने दा मान प्राप्त होआ। हून 2018 ब'रे च इं'दियें साहित्यक सेवाएं लेई इ'नेंगी जम्मू कश्मीर स्टेट अवार्ड कन्नै सम्मानत कीता गेआ ते अज्ज डोगरी संस्था जम्मू इं'दा सम्मान करियै फखर ते खुशी मसूस करा करदी ऐ। धन्यवाद। ज्ञानेश्वर जी, हून साढ़े पासेआ तुसें गी शाल हाजर ऐ। बहुत अच्छा। Un momento. हां। बड़ी बड़ी मुबारक ज्ञानेश्वर। मुबारक ज्ञानेश्वर जी, बड़ी बड़ी मुबारक। ज्ञानेश्वर सर जी। बड़ा बड़ा धन्यवाद जी। बड़ी बड़ी मुबारक ऐ, बड़ी बड़ी मुबारक। हून शुक्रिया अग्गें जी, बधने, शुक्रिया। अग्गें बधने कोला पैह्लें में एह् दस्सी देआं कि किश साथी साढ़े कन्नै जुड़ी चुके दे न। मिगी उं'दे किश नांऽ लब्भा दे न, जिं'दे च बाबू भट्टी जी, रचना विनोद जी, कादरी जी, उं'दा सभनें दा स्वागत ऐ। इ'यां गै होर बी, ओह् बी मुबारक देआ करदे न। ज्ञानेश्वर हुंदे तगर में मुबारक पजाई देआं, तुस बाद च दिखगेओ। सभनें आसेआ पंज सत्त साथी साढ़े कन्नै जुड़े दे न इसलै, जेह्ड़े असेंगी लाइव दिक्खा दे न। कमेंट बी उं'दे आवा करदे न, मुबारखां बी आवा दियां न। हून अग्गें में हून साद्दा दिन्नी आं, निग्घा साद्दा श्री चमन अरोड़ा होरें गी कि ओह् बी अपने आप गी मसूस करन कि अस उस कुर्सी पर बेही गेदे ओ तुस। ते प्रोफेसर वीणा गुप्ता होरें गी में निवेदन करनी आं कि उं'दा प्रशस्ति पत्र प्रस्तुत करन। प्रतिष्ठित क्हानीकार, नाटककार, अनुवादक ते कलाकार श्री चमन अरोड़ा कुसै परिचे दे मोहताज नेईं। इंदा जन्म 19 फरवरी 1945 ईस्वी गी जम्मू च माता संसारो देवी ते पिता शिवराम हुंदे घर होआ। इंदी मुंढली पढ़ाई गौरमेंट हाई स्कूलै च होई ते 10मीं दा मतेहान 1960 ईस्वी च श्री रणबीर हायर सकैंडरी स्कूला थमां पास कीता। इंदियां माता जी आपूं इक अध्यापका हियां, सै घरै च पढ़ने लिखने दा म्हौल शुरू थमां गै हा। फलसरूप इंदे सभनें भैन भ्राएं शैल तालीम हासल कीती ते सब्भै शैल शैल औह्दें उप्पर सेवारत रेह्। श्री चमन अरोड़ा होर अपनी स्कूली शिक्षा दे दौरान पढ़ाई च श्रेष्ठ होने दे कन्नै कन्नै सांस्कृतिक गतिविधियें च बी बधी चढ़ियै हिस्सा लैंदे रेह्। 1959 ईस्वी च राजधानी दिल्ली च स्वतंत्रता दिवस उप्पर फुमनी डांस ग्रुप च बी इ'नें हिस्सा लैता। इसदे इलावा दीवान मंदर दी रामलीला च बाल कलाकार दे तौरा पर हिस्सा लैंदे रेह् ते फ्ही डोगरी संस्था पासेआ नमां ग्रां नाटक दे मंचन च ते रतन शर्मा हुंदे नाटक मानकू च बी हिस्सा लैता। 1964 ईस्वी च आर एस पुरा कालेज थमां एग्रीकल्चर च बीएससी करने आह्ले एह् पैह्ले बैच दे विद्यार्थी हे। इसदे बाद अपनी नौकरी दे दौरान इ'नें किश ब'रे हिमाचल प्रदेश दे मंडी, सोलन, शिमला आदि थाह्रें पर अपनियां सेवां प्रदान कीतियां ते फ्ही जम्मू कश्मीर रियासता च पुंछ, रजौरी, उधमपुर, भद्रवाह, रामनगर बगैरा केइयें थाह्रें पर सेवारत रेहियै इं'दे समाजी सांस्कृतिक जीवन गी बड़ी नेड़े थमां दिक्खने दा मौका मिलेआ। इ'नेंगी पढ़ने लिखने दा शौक पैह्ले बी हा, पर 1974-75 ईस्वी च प्रोफेसर ललित मगोत्रा ते किश होर साथियें दी संगत च आनियै एह् क्हानी लिखने च रुचि लैन लगी पे। फ्ही सुर्गवासी दीनू भाई पंत ते होर वरिष्ठ साहित्यकारें पासेआ हौसला अफजाई होने पर एह् सिलसिला अग्गें बधन लगी पेआ। फलसरूप 1978 ब'रे च इं'दा पैह्ला क्हानी संग्रैह् लोहे दियां फींगरां प्रकाशत होआ, जिसगी J&K Academy of Art, Culture and Languages दा बैस्ट बुक अवार्ड हासल होआ। इस्सै दौरान ललित मगोत्रा हुंदे कन्नै मिलियै इ'नें इक रंगमंची नाटक जीने दी कैद लिखेआ, जिसगी कल्चरल अकैडमी पासेआ सर्वश्रेष्ठ नाटक दा अवार्ड दित्ता गेआ। 1979 ईस्वी च डोगरी संस्था ने इस नाटक गी प्रकाशत कीता। 1986 च इं'दा दूआ क्हानी संग्रैह् कंधां ते किले छपेआ ते 1988 च मिट्टी दी खुशबू नांऽ कन्नै रेडियो एकांकियें दा संकलन प्रकाशत होआ। हून 2018 ईस्वी च इं'दा त्रीया क्हानी संग्रैह् इक होर अश्वत्थामा नांऽ कन्नै प्रकाशत होआ। इं'दे त्रौनें क्हानी संग्रैहें दियां मतियां हारियां क्हानियां अंग्रेजी, हिंदी, पंजाबी, राजस्थानी ते होरनें भारती भाशाएं च अनूदित होइयै छपी दियां न, जिं'दे च उच्च कोटि दे भारती क्हानीकारें टैगोर, प्रेमचंद, मंटो बगैरा दियां क्हानियां बी प्रकाशत न। इं'दी हर क्हानी दा फार्मेट, प्लाट ते आखने दा ढंग इकदम बक्खरा होंदा ऐ ते एह् आम फैह्म भाशा च गूढ़े अर्थें आह्ले फिकरे घड़ने च मास्टर क्राफ्टमैन आखे जंदे न। इ'नें इक सरोखड़ अनुवादक दे तौरा पर उर्दू लेखक कृष्ण चंद दियें चुनिंदा क्हानियें दा डोगरी च कामयाब अनुवाद करियै बी डोगरी क्हानी गी मोकला गास देने दा सरोखड़ प्रयास कीता ऐ। इसदे इलावा इ'नें डोगरा मंडल जम्मू ते डोगरी संस्था जम्मू गी अपनियां नमुल्लियां सेवां प्रदान कीतियां न। इं'दियें इ'नें साहित्यक सेवाएं गी दिखदे होई अज्ज डोगरी संस्था जम्मू इं'दा सम्मान करियै अपना सम्मान बुज्झा करदी ऐ। शुक्रिया। हून मोमेंटो। बड़ी बड़ी मुबारक चमन जी। हां जी, शुक्रिया सारें दा जी। चमन जी, बड़ी मुबारक सर। मुबारक ऐ। बड़ी मुबारक। शुक्रिया, शुक्रिया जी सारें कोला। शुक्रिया। हून अस अग्गें बधदे होई उं'दे कोला पैह्लें में दस्सना चाह्ङ कि इसलै साढ़े कन्नै ऑनलाइन विशु बराल जी न, विजय कुमार शर्मा जी न, ईशा दुबे जी न। इ'यां अस मेद करने आं होर साथी बी साढ़े कन्नै जुड़दे जाङन। हून में साद्दा देआ करनी आं श्रीमती संतोष सांगड़ा जी गी। हून अस उ'नेंगी सम्मानत करगे। उसदे आस्तै मेरा निवेदन ऐ प्रोफेसर वीणा गुप्ता होरें गी कि ओह् उं'दी प्रशस्ति पत्र प्रस्तुत करन। प्रोफेसर वीणा गुप्ता जी। बहुमुखी प्रतिभा दियां धनी, रेडियो, टीवी कलाकार, रंगमंच ते फिल्मी जगत दियां सफल अभिनेत्री ते सभनें शा बद्ध डोगरी क्हानी लेखका ते नाटककार श्रीमती संतोष सांगरा कुसै परिचे दियां मुहताज नेईं। इं'दा जन्म 1950 ईस्वी च इक संभ्रांत परिवार च पंडित देवदत्त शर्मा हुंदे घर होआ। इ'नें बीए तगर शिक्षा ग्रैह्ण कीती ते फ्ही कूटा दे इक रसदे-बसदे सांगड़ा परिवार च श्री हरबंस लाल सांगड़ा हुंदे कन्नै इं'दा ब्याह् होआ। इ'नेंगी बचपन थमां संगीत च बड़ी रुचि ही, पर एह् रुचि हकीकत च नाटकें च अभिनय दा रूप इख्तियार करी गेई। इ'नें 1976 ब'रे च रेडियो कश्मीर जम्मू च नाटकें च वाचिक अभिनय रंभ कीता ते हूना तगर 2000 शा बी बद्ध नाटकें गी अपनी असरदार अदाकारी कन्नै श्रोताएं तगर पजाया। 1982 ईस्वी च इ'नें श्रीनगर दूरदर्शन थमां ड्रामा दा ऑडिशन पास कीता ते एल्ले तगर 50 शा बद्ध टीवी सीरियलें ते फिल्में च अपनी जादूनुमा अदाकारी दा प्रमाण दित्ता ऐ। लकीर, घुग्गी मार डुआरी, चैंचलो, मैं पापी तू बख्शनहार जनेहियें खासियें फिल्में च अपनी शानदार अदाकारी कन्नै आकर्शक भूमिका नभाई। 1980 ईस्वी थमां एह् रंगमंची नाटकें दे अभिनय च मार्काखेज भूमिका नभा करदियां न। इ'नें हिंदी, उर्दू, प्हाड़ी, पुंछी, पंजाबी, डोगरी ते बंगाली दे 200 शा बद्ध नाटकें गी अपने अभिनय दे जादू कन्नै सराबोर कीता। इं'दे अभिनय दी खूबी एह् ऐ जे एह् जिस बी किरदार दा रोल नभांदियां न, उस किरदार गी असलियत च जीयै अभिनय करदियां न, जिस कारण श्रोता ते दर्शक इं'दे किरदार कन्नै अंतरंग तौरा पर बज्झी जंदे न। इक लेखका दे तौरा पर बी संतोष सांगरा हुंदा योगदान चर्चने जोग ऐ। इं'दे दो क्हानी संग्रैह् काली गंगा ते अंताकरण दी कैद ते इक नाटक संग्रैह् दूरा दा रिश्ता प्रकाशत होई चुके दे न। इं'दी इक हिंदी निबंध पुस्तक विचार औषध बी चिंतन मंथन दी दिशा च पाठकें गी प्रभावत करने च सराह्नेजोग भूमका नभांदी ऐ। इं'दे क्हानी ते नाटक लेखन दी एह् खूबी ऐ जे इ'नें अपनी रचनाएं राहें नारी मना दी वेदन गी मन छूह्ने अंदाज च बुहास्सरे दा ऐ। बस एह्दे बाद मेरा। कन्नै गै अपनी शक्ति ते समर्था गी पंछानने ते समाज च अपने अधिकारें गी प्राप्त करने बारै चेतना जगाने दा बी सराह्नेजोग बीड़ा चुक्के दा ऐ। साहित्य सिरजना ते खास करियै अभिनय दे खेतरा च इं'दे योगदान गी दिखदे होई इ'नेंगी राश्ट्री ते प्रादेशिक सतह पर 20 शा बद्ध रंगमंची नाटकें आस्तै बैस्ट एक्ट्रेस अवार्ड कन्नै सम्मानत कीता गेदा ऐ। अजें पिछले ब'रे इ'नें अद्धी दर्जन शा बद्ध नुक्कड़ नाटकें दे अभिनय कन्नै दर्शकें दा मन मोहेआ। कन्नै गै कलकत्ता दुर्गा फैस्टिवल च विसर्जन नाटक प्रदर्शित करियै बैस्ट थिएटर एक्ट्रेस दा अवार्ड हासल कीता। ते कन्नै गै जम्मू च ऑनलाइन वन एक्ट प्ले कंपीटिशन च गंधारी दा रोल करियै बैस्ट एक्ट्रेस दा अवार्ड हासल कीता। इ'नें आपूं बी दो एपिसोड लिखे दे न, इक परछामां बदली दा ते लम्मी डुआरी। ते दूरा तकर नाटक एह् करा करदियां न। नाटक जगत ते डोगरी क्हानी नाटक लेखन दे खेतरा च इं'दे योगदान गी दिखदे होई डोगरी संस्था जम्मू अज्ज इं'दा सम्मान करियै खुशी ते गर्व मसूस करा करदी ऐ। हून मेरा निवेदन ऐ प्रोफेसर वीणा गुप्ता होरें गी कि ओह् उ'नेंगी शाल बी ते मोमेंटो बी भेंट करन। बड़ी बड़ी मुबारक तुसें गी संतोष जी। बड़ा लम्मा सफर रेहा थुआढ़ा, बड़ा किश तुसें, बड़े कम्म कीते और किस चाल्ली कन्नै तुसें डोगरी दी सेवा कीती, बड़ी बड़ी मुबारक। बहुत बहुत धन्यवाद तुसें सारें दा। मुबारक मैडम। मुबारक। बहुत बहुत मुबारक मैम, बड़ी बड़ी मुबारक। मुबारक है जी। मुबारक है जी, मुबारक है संतोष जी। संतोष जी, बड़ी बड़ी मुबारक। एह् जेह्ड़े सारे साढ़े कन्नै जूम दे इस स्क्रीन उप्पर शामल न, एह् ते मुबारक तुसें उं'दे पासै आई, दूए पासै ऑनलाइन बी बड़ियां मुबारखां आवा दियां। रचना विनोद जी, धीरज शर्मा जी, सुमित रैणा जी, जी, होर साहिल शर्मा जी, में बारी-बारी कन्नै जेह्ड़े-जेह्ड़े मिगी नजर आंदे जाङन, में उ'नेंगी एक्नॉलेज करदी जाङ। और जेह्ड़े मिगी नेईं बी लभङन, उं'दा सारें दा बी ऑनलाइन स्वागत, उं'दा शुक्रिया बी। हून में निवेदन करनी आं श्री दीपक कुमार होरें गी कि ओह् उस कुर्सी पर जिस उप्पर बैठे दे, उसी उ'ऐ समझन कि मंच उप्पर कुर्सी ऐ। हून में निवेदन करनी आं प्रोफेसर वीणा गुप्ता होरें गी कि ओह् थुआढ़ा प्रशस्ति पत्र प्रस्तुत करन। प्रोफेसर वीणा गुप्ता जी। सुप्रसिद्ध नाटक निर्देशक, नाटककार ते नामवर रंगकर्मी श्री दीपक कुमार हुंदा डोगरी ते होरनें भाशाएं दे नाट्य जगत च नुमायां योगदान। इं'दा जन्म 6 जुलाई 1962 ईस्वी च होआ। एह् नाट्य संस्था रंगयुग दे संस्थापक ते कन्नै गै प्रिजर्व आर्ट ट्रेयर्स एंड हेरिटेज दे संस्थापकें चा इक न। इ'नें एमएससी एग्रीकल्चर च कीती दी ऐ ते इ'नें भारत च गै नेईं, पाकिस्तान ते यूएसए जनेह् देशें च जाइयै अपने रंगमंची कौशल दी उज्जवल मसाल पेश कीती। नाटक निर्देशन दे खेतरा च इं'दा योगदान बेमिसाल ऐ। इ'नें अद्ध सैकड़े शा बी बद्ध डोगरी, हिंदी आदि नाटकें दा सफल निर्देशन करियै जम्मू च रंगमंच गी सुदृढ़ बनाया। नाटक रचना ते नाट्य रूपांतर च बी इं'दा योगदान चर्चने जोग ऐ। लेखा बेही दा, दिन बार, कोई केह् करै, आले, विरासत, अजूबा ते दस्तूर, पांडी, ढीठ, मुक्तधारा, हमारा फर्ज बगैरा उल्लेखने जोग नाटक न, जिं'दी इ'नें रचना ते रूपांतरण कीता। इ'नें केईं चर्चत ते राश्ट्री स्तरें दियें वर्कशापें च हिस्सा लेइयै जित्थै अपने रंग कौशल च प्रौढ़ता आंदी, उत्थै इ'नें मती सारियें नाटक वर्कशापें दा आयोजन करियै नमियें ते उभरदियें नाट्य प्रतिभाएं गी विकसित ते प्रोत्साहत कीता। इ'नें केइयें राश्ट्री ते अंतर्राश्ट्री नाट्य उत्सवें च भाग लेइयै अपने रंग कौशल दा नमुल्ला परिचे दित्ता। इसदे कन्नै गै नाटक सैमीनारें च बी इं'दी शमूलियत ते प्रतिभागिता सराह्नेजोग ऐ। इ'नें सैमीनारें च इ'नें रंगमंच ते नाटक सरबंधी ज्वलंत विशें उप्पर पेपर प्रस्तुत करियै अपनी छाप छोड़ी। नाटक मंचन दे खेतरा च डेलीगेट, ऑब्जर्वर ते ज्यूरी दे सदस्य दे तौरा पर बक्ख-बक्ख चाल्ली दियां भूमिकां अदा करियै दीपक कुमार होरें रंगमंच ते रंग कौशल गी अपना नुमायां योगदान दित्ता। इक अभिनेता दे तौरा पर बी इ'नें अपनी सक्रिय भूमिका नभाई दी ऐ। दिल्ली, श्रीनगर ते जम्मू दूरदर्शन केंद्रें लेई इ'नें 50 शा बद्ध सीरियलें च इक अभिनेता दे तौरा पर भूमिका नभाई। इसदे इलावा दूरदर्शन केंद्र दे बक्ख-बक्ख प्रोग्रामें आस्तै इक लेखक दे तौरा पर सीरीज च डाक्यूमेंट्रियां त्यार कीतियां ते 500 दे करीब डाक्यूमेंट्रियें ते फिल्में गी अपनी आवाज दे जादू कन्नै सफल बनाया। रेडियो ते प्रसारण दे खेतरा च बी इं'दा योगदान सराह्नेजोग ऐ। 35 ब'रें शा बद्ध अरसे लेई इ'नें अपनियां सेवां प्रदान कीतियां ते केइयें फीचर प्रोग्रामें ते इंटरव्यूएं गी अपनी आवाज दे जादू कन्नै सराबोर कीता। नाटक ते रंगमंच दे खेतरा च इं'दे इस चर्चनेजोग योगदान गी दिखदे होई इ'नेंगी केईं पुरस्कारें ते सम्मानें कन्नै नवाजेआ गेदा ऐ, जिं'दे च Best Actor Award, Best Director Award, Department of Culture, HRD Ministry दी तरफा 1997 कोला लेइयै 1999 तक्कर दी फैलोशिप ते J&K धर्मार्थ कौंसल पासेआ ऑनर ते बिग 92.7 FM पासेआ 2016 ब'रे च इन थिएटर डायरेक्शन सम्मान प्रमुख न। ते अज्ज डोगरी संस्था जम्मू इंदियें इ'नें सेवाएं लेई इ'नेंगी सम्मानत करियै खुशी ते गर्व मसूस करा करदी ऐ। मुबारक दीपक जी, हुन इस प्रक्रिया दियां अगलियां कड़ियां संपन्न कीतियां जान, शाल ते मोमेंटो। इस मौके पर दीदी ने चेता कराओ, पिछले साल इ'नें प्ले कीता हा एसआरएमएल च। हां जी, असें मनाया हा प्रोग्राम। हां, हां, बहुत सुंदर प्ले हा ओह् बी। हां। जी, जी। हां जी। बहुत अच्छा। Thank you, thank you. मुबारक है सर, मुबारक है। हां जी, thank U ji, thank you, thank you, thank you very much. मुबारक दीपक भाई। जी, बहुत, हां जी, हां जी, जी, दीपक जी, बड़ी बड़ी मुबारक है जी। मुबारक, बड़ी मुबारक। हां जी, हां जी, thank you, thank you, thank you very much. दीपक जी, बड़ी बड़ी मुबारक ऐ। एह् तुसें रंग बरंगा पंछी केह्ड़ा रक्खे दा सामनै? एह् चिड़ी ऐ जी, मेरी दोह्तरी दी। अच्छा, अच्छा। तुसें बी मुबारक, दोह्तरी गी बी मुबारक। ठीक ऐ जी, ठीक ऐ। सारें गी मुबारक। और साढ़े कन्नै ऑनलाइन भुवनपति शर्मा जी, रतन प्रभा जी, नवीन हल्दूनवी जी और रचना विनोद जी, प्रोमिला, एह् सारे गै मुबारक देआ दे न। धीरज शर्मा जी, प्रोमिला मनहास जी। Thank you, thank you very much. सीमा सांगड़ा जी, सारें गी एह् मुबारक ते थुआढ़ा सारें दा बड़ा बड़ा शुक्रिया। हून अस अग्गें बधने आं। हून अस सम्मानित करगे, एह् सम्मान अर्पण कीता जाग श्री अशोक शर्मा होरें गी। मेरा निवेदन ऐ प्रोफेसर वीणा गुप्ता होरें गी कि उं'दा प्रशस्ति पत्र प्रस्तुत करन। जम्मू च पत्रकारिता दे खेतरा च अपना चेचा योगदान देने आह्ले सरल सादे सुभाऽ दे ते मितभाशी पत्रकार श्री अशोक शर्मा मेहनती ते कर्मठ शख्सियत दे मालक न। इं'दा जन्म रियासी जिले दे सरना ग्रां च माता कृष्णा देवी ते पिता बंसी लाल बैगरा हुंदे घर होआ। इ'नें अपनी पंजमीं तकर दी पढ़ाई अपने ग्रां सरना च गै कीती ते फ्ही 10मीं तकर दी शिक्षा जम्मू दे इक प्राइवेट स्कूला च होई। इसदे बाद हायर सकैंडरी दी शिक्षा श्री रणबीर हायर सकैंडरी स्कूला थमां हासल कीती। अपनी ग्रेजुएशन दी शिक्षा इ'नें कामर्स कालेज जम्मू थमां प्राप्त कीती ते पत्रकारिता दी डिग्री भारतीय विद्या मंदिर थमां हासल कीती। 2000 ईस्वी थमां इ'नें अपना व्यावसायिक जीवन रंभ कीता, जिस दा श्री गणेश इ'नें इंग्लिश डेली दा हिमालयन मेल थमां कीता। इसदे बाद 2005 ईस्वी तगर एह् अमर उजाला अखबार गी अपनियां सेवां दिंदे रेह् ते 2005 ईस्वी थमां हिंदी दी प्रतिष्ठित अखबार दैनिक जागरण गी सेवा प्रदान करा करदे न ते जम्मू ते खास तौरा पर डोगरी भाशा, डोगरा इतिहास, संस्कृति ते विरासत सरबंधी मुद्दें गी पत्रकारिता च थाह्र देने च उल्लेखनेजोग भूमिका नभा करदे न। इन्ना गै नेईं, पिछले 25 ब'रें थमां एह् रेडियो दे कार्यक्रमें कन्नै बी जुड़े दे न। प्रसारत कार्यक्रमें दे रीप्रोडक्शन दे इलावा किसान वाणी प्रोग्राम च सक्रिय योगदान दिंदे न ते 1000 थमां बद्ध कार्यक्रम इं'दे प्रसारत होई चुके दे न। इसदे इलावा जम्मू दूरदर्शन गी बी एह् अपनियां सेवां देआ करदे न। फलसरूप अशोक शर्मा हुंदे इस बहुमुखी ते सक्रिय योगदान गी दिखदे होई डोगरी संस्था जम्मू इ'नेंगी सम्मानत करियै गर्व ते खुशी मसूस करा करदी ऐ। अशोक जी, मुबारखां। हून धन्यवाद मैम, धन्यवाद। हून शाल ते मोमेंटो। अशोक जी, बड़ी मुबारक है। ये एमा साहब बड़ी बड़ी मुबारक है। Thank you, thank you sir, thank you. बहुत मुबारक है अशोक जी। मुबारक सर, मुबारक है। बहुत बहुत मुबारक अशोक जी। Thank you ji, thank you, thank you. मुबारक। Thank you sir, thank you. बड़े मन चित कन्नै तुस डोगरी दी सेवा करा करदे ओ। सब थुआढ़ा आशीर्वाद ऐ जी, खास कर डोगरी संस्था कन्नै जुड़े दे हर व्यक्ति दा। बने दा र'वै ते एह् उद्यम बी, एह् अस एह् कामना करने आं तां जे औने आह्ले वक्त च होर मते सारे इनाम, एह् मेरी गल्ल सारें आस्तै गै ऐ, मते सारे सम्मान तुसें गी मिलन। हून अस अग्गें बधने आं। ओह्दे कोला पैह्लें में इक तारुफ कराना चाह्ङ। रतन प्रभा, में उं'दा जिं'दा नांऽ लेआ, एह् दीनू भाई पंत हुंदियां बेटी न। ते ओह् मनोज दियां। हां जी, हां, डाक्टर मनोज हुंदियां भैन जी न। भैन जी, भैन जी। हां, भैन जी न। ते एह् सारे जने बारी-बारी कन्नै जि'नें-जि'नें गी एह् सम्मान मिलदा जा करदा ऐ, उ'नेंगी मुबारक देआ करदे न। सारे जने उं'दी मुबारक कबूल करो। हून अस इक किस्मा दे इस सम्मान समारोह दे अर्पण दे समापन आह्ले पासै लगभग पुज्जी पे आं। हून सम्मानित कीता जाग डाक्टर रतन बसोत्रा होरें गी। उ'नेंगी मेरा निवेदन ऐ कि ओह् हून अपना, अगर उ'नें माइक बगैरा म्यूट कीते दा ऐ जां कोई स्क्रीन ऑफ कीती दी ऐ, ओह् ऑन करी लैन ते असेंगी लब्भन। ते प्रोफेसर वीणा गुप्ता होरें निवेदन ऐ, उं'दा प्रशस्ति पत्र प्रस्तुत करन। में एह् चेता कराई देआं कि इ'नेंगी 2019 दा जेह्ड़ा साहित्य अकादमी दा अनुवाद पुरस्कार ऐ, उस कन्नै कीता गेदा ऐ, ओह्दे कन्नै नवाजेआ गेदा ऐ। डोगरी साहित्य, अनुवाद, संपादन ते रेडियो प्रसारण दे खेतरा च अपनियां सेवां प्रदान करने आह्ले लेखक ते अनुवादक डाक्टर रतन बसोत्रा डोगरी भाशा ते साहित्य जगत च सक्रिय भूमिका नभाऽ करदे। इं'दा जन्म 25 फरवरी 1969 ईस्वी च काह नगरोटा गुजरू थाह्रा पर माता केसरी देवी ते पिता कृष्ण दत्त शर्मा हुंदे घर होआ। इ'नें डोगरी, हिंदी ते संस्कृत च एमए, फ्ही बीएड करने दे कन्नै-कन्नै डोगरी च पीएचडी दी डिग्री हासल कीती। इसदे अलावा इ'नें योगा ते नेचुरोपैथी च बी डिप्लोमा ते आकाशवाणी दिल्ली थमां वाणी सर्टिफिकेट बी हासल कीता। इ'नें अपना व्यावसायिक जीवन रियासता दे शिक्षा विभाग च अध्यापक दे तौरा उप्पर रंभ कीता ते फ्ही 2007 ब'रे थमां J&K Academy of Art, Culture and Languages च बक्ख-बक्ख औह्दें उप्पर अपनियां सेवां प्रदान करा करदे न। इसलै एह् इंचार्ज चीफ एडिटर डोगरी दे तौरा उप्पर अपनियां सेवां देआ करदे न। साहित्य, आलोचना ते भाशा अध्ययन दे खेतरा च इंदियां लगभग अद्धी दर्जन कताबां छपी चुकी दियां न। इंदे च झलक, परख परचोल, साहित्य समीक्षा ते देशबंधु डोगरा नूतन दे उपन्यासें दी भाशा दा रूप ते वाक्य स्तरीय अध्ययन प्रमुख न। संपादन ते अनुवाद दे खेतरा च बी रतन बसोत्रा अपनी सक्रिय भूमिका नभाऽ करदे न। चंद्रकांता दे हिंदी उपन्यास सतीसर की कहानी ते श्रीलाल शुक्ल दे उपन्यास राग दरबारी दा इ'नें डोगरी च सरोखड़ अनुवाद करियै डोगरी दे अनूदित साहित्य च शैल बाद्धा कीता ऐ। इ'नें उपरोक्त खेतरें च इंदियें सेवाएं गी दिखदे होई इ'नेंगी केइयें सम्मानें ते पुरस्कारें कन्नै सम्मानत कीता गेदा ऐ, जिंदे च जम्मू यूनिवर्सिटी थमां स्वर्ण पदक, जेके चैनल पासेआ डुग्गर रत्न सम्मान, विक्रमशिला हिंदी विद्यापीठ भागलपुर दा विद्यासागर सम्मान ते इंदे अनूदित उपन्यास सतीसर दी क्हानी पर 2019 ब'रे दे साहित्य अकादमी अनुवाद पुरस्कार प्रमुख न। अज्ज डोगरी संस्था जम्मू इ'नेंगी सम्मानत करियै बड़ी खुशी ते गर्व मसूस करा करदी ऐ। बहुत मुबारक सर। डाक्टर बसोत्रा जी, उस्सै प्रक्रिया दा पालन करदे होई तुस बी अपने आप गी शाल ते मोमेंटो भेंट करो। जी। मुबारकां रतन जी, बड़ियां बड़ियां, बड़ियां बड़ियां मुबारकां। शुक्रिया बड़ा बड़ा। मुबारकां बड़ियां बड़ियां। शुक्रिया सर, शुक्रिया, thank U. Ratan ji, बड़ी बड़ी मुबारक। धन्नवाद सर, धन्नवाद। रतन जी, घर बी सारें गी मुबारक देओ। ठीक ऐ सर, सारे दिक्खा दे न। इक बारी परतियै सारें गी मती मती मुबारक। साढ़े कन्नै होर अग्गें जुड़े न कुशल शर्मा जी, सुनीता गुप्ता जी, होर बाकी परतियै सारें गी मुबारखां। इस कन्नै साढ़ा एह् जेह्ड़ा कार्यक्रम ऐ, ओह् लगभग संपन्न होंदा ऐ। ते हून में विनम्र निवेदन करङ अज्जै दे इस कार्यक्रम दे मुक्ख परौह्ने मानजोग प्रोफेसर अशोक एमा जी गी, जो असेंगी अपने विचारें कन्नै अनुगृहित करन। प्रोफेसर एमा जी। सर, समारोह च उन शख्सियां नूं जिन्हां नूं अज्ज डोगरी संस्थान ने उं'दा सम्मान कीता और जिं'दे योगदान आस्तै प्रशस्ति पत्र दित्ते ने, मैं उन्हां नूं मुबारक करना। दूसरा कि अज्ज डोगरी मानता दिवस ऐ, जेह्ड़ा अज्ज दे दिन आस्तै 22 दिसंबर दा जेह्ड़ा दिन ऐ, साढ़े आस्तै बड़ा गौरव दी गल्ल ऐ कि इस समें जेह्ड़ा एट्थ शेड्यूल च डोगरी लैंग्वेज एट्थ शेड्यूल च आई दी ऐ, ओह् साढ़े आस्तै बड़ी मुबारक दी गल्ल ऐ। ललित जी, पर मैं दस्सां, मातृभाशा संस्कृति, नैतिकता और पहचान दा प्रतिबिंब ऐ। English you say, "Language is lost, civilization is lost." इस करके अज्ज दिक्खो, साढ़े घरां च जेह्ड़े छोटे छोटे बच्चा ऐ, उं'दे नाल कितने पेरेंट्स ने जेह्ड़े डोगरी च गल्ल करदे न, सारे अंग्रेजी च लग्गे दे न। मैनू लगदा that's a cause of concern for us. पर मैं एह् बी तुहानू दस देआं कि जेह्ड़ी नेशनल एजुकेशन पालिसी 2020 दी आई दी ऐ, मैं उसदा मैंबर दा कमेटी हां, जिस च उ'नें आखेआ कि बच्चेआं नूं मातृभाशा सिखाना चाहिदा। ओह् मैनू लगदा बड़ी मुबारक दे दिन ऐ, क्योंकि इस नाल साढ़ी डोगरी भाशा दा जेह्ड़ा प्रोत्साहन होना ऐ, एनकरेजमेंट मिलनी ऐ स्कूल लेवल तों, ओह् that opens up big opportunity for our young boys and girls to get their jobs as well. मेरे सर, इधर मैं ललित जी, तुहानू पिच्छे भी मैं तुहानू रिक्वेस्ट कीती सी कि मैं डोगरी रिसर्च सेंटर खोले दा ऐ, उसनू थोड़ा अग्गें चलाओ। मैं ऑलरेडी 1 लक्ख रुपया उस आस्तै फंडिंग प्रोवाइड कीती दी ऐ। मैं चाहना कि इस संस्था द्वारा उस ते कोई कम्म होए ते जेह्ड़ी साढ़ी संस्कृति ऐ, पोइट्री ऐ, लिटरेचर ऐ, प्रोज ऐ, ड्रामा लिटरेचर ऐ, इसनू प्रोत्साहन मिले। उस आस्तै इसी केंद्रीय विश्वविद्यालय पूरे इस आस्तै कमिटेड ऐ। दूसरा, मेरे इधर डिपार्टमेंट ऑफ मास कम्युनिकेशन ऐ, और सर, तुहानू अच्छा लगेगा, हुन कम्युनिटी रेडियो स्टेशन भी आए दा, जिस विच लोकल भाशा विच बोलण आस्तै बड़े अवसर मिलणगे। ते मैं सारेआं नूं इनवाइट करना कि तुसी आओ साढ़े मास कम्युनिकेशन कम्युनिटी रेडियो स्टेशन ते जेह्ड़ा साढ़ा डोगरी रिसर्च सेंटर ऐ, इसनू स्ट्रेंथन करो। I think I need the cooperation of all of you, sir. मैं इस करके भी मुबारकबाद देना चाहना ज्ञानेश्वर शर्मा जी नू, उं'दे लिटरेचर आस्तै, चमन अरोड़ा जी नू लिटरेचर आस्तै, मैडम संतोष जी नू थिएटर आर्टिस्ट आस्तै, दीपक कुमार जी नू रंगमंच आस्तै, अशोक शर्मा जी नू जर्नलिस्ट जेह्ड़े दैनिक जागरण दे, ते डॉक्टर बसोत्रा साहब नू। मैं सर, साढ़ी यूनिवर्सिटी च कोई इस तरह दा फंक्शन ऑर्गेनाइज कराओ, ते सानू फर्स्ट वीक ऑफ जनवरी अच्छा लगेगा, इन्होंने पर्सनली मिलके इं'दे आस्तै कोई ओकेजन क्रिएट करिए। इस करके मैं तुहानू रिक्वेस्ट करना कि जेह्ड़ी तुहाडी संस्था इतना अच्छा कम्म कर रही है तुहाडे नेतृत्व विच, जिस विच साढ़े वीणा जी हैन, मेरी कुलीग रही दी हैन, बड़े अच्छे टाइम मैं कमेटियां च इं'दे नाल रेहा दा, शशि जी हैन, ते एह् बड़ा अच्छा कम्म कर रहे न। मैं तुहानू मुबारकबाद देना कि तुसी पैह्ली दफा इस तरह दा जेह्ड़ा कदम लैते दा कि एह् जेह्ड़े साढ़े इद्धर दी शख्सियतां जेह्ड़ा योगदान दे रहे न साढ़े समाज और संस्कृति आस्तै, इन्हां नू मुबारक देना सर। ते मैं दिक्खना कि साढ़ा केंद्रीय विश्वविद्यालय ऐ, तुहाडे हत्थ नाल हत्थ जोड़ के किस तरह अग्गें चली सकदा। जय हिंद। शुक्रिया, शुक्रिया। बड़ा बड़ा शुक्रिया प्रोफेसर एमा जी। तुसें बड़ी शैल डोगरी बोली ने। हां जी, हां, सारें कोला पैह्लें एह् ऐ कि मिगी लगदा ऐ, तुसें अगर पैह्ली बारी एह् कोशिश कीती ऐ, ते एह् बी अस इस कार्यक्रम दी उपलब्धि बी समझने आं, ते थुआढ़ा इन्ना बड्डा जेह्ड़ा मन साढ़े कन्नै, डोगरें कन्नै जुड़े दा ऐ, एह् उसदा गै नतीजा, उसदा फल ऐ। एह् थुआढ़ा प्यार ऐ डोगरी आस्तै, जिन्नै तुसें गी मजबूर कीता कि अज्ज तुस इस भाशा च बोलो। थुआढ़ा बड़ा बड़ा शुक्रिया। तुसें होर जेह्ड़ियां असेंगी डोगरी आस्तै आफर्स दित्तियां न, उं'दे आस्तै बी थुआढ़ा बड़ा बड़ा शुक्रिया। एह् थोह्ड़ी जेही बिच इक परेशानी बनी गेई जेह्ड़ी टैक्नीकल ग्लिच दे कारण, चलो उसदा बी कोई ना कोई समाधान निकली आया। थुआढ़ा दिली तौर उप्पर बड़ा-बड़ा शुक्रिया। हून शशि जी, एह् जि'यां आमतौर उप्पर होंदा ऐ, में प्रोग्राम दे अखीर च फिर बिच कदें-कदें इंटरवीन करना, में थोह्ड़ा जेहा करना चाह्ङ। इक ते मिगी बहुत अच्छा लग्गेआ एमा साहब दी, एमा साहब ने पूरी कोशिश कीती कि ओह् साढ़ी भाशा च साढ़े कन्नै गल्लबात करन। ते तुस, आ दी आवाज? हां जी, आवाज आवा दी। तुस अपना फोन बक्खी करी लैओ, तुस फोन च थोह्ड़े बोला दे। नेईं, में फोन इसलेई रक्खे दा कि एमा साहब दी आवाज एह्दे च आंदी ऐ। अच्छा। हां, ठीक ऐ। तो पैह्ले ते एह् कि एमा साहब ने जिस ऑनेस्टी कन्नै और जिस प्यार कन्नै इस कार्यक्रम च शिरकत कीती ऐ, एह्दे लेई इं'दा बड़ा-बड़ा शुक्रिया। जेह्ड़ी तुसें असेंगी ऑफर दित्ती ऐ, ओह्दे लेई अस बिल्कुल, साढ़ा पूरा खु'ल्ला ऐ साढ़े पासेआ इसदे बारे च सोच, और अस चाह्गे कि एह्दे बारे च अग्गें कुछ गल्लबात करी सकचै। अस जरूर इसदे च अपने पासेआ पूरा सैह्योग देने दी कोशिश करगे। जो कुछ बी तुं'दे पासेआ जेह्ड़े बी कदम उठाए जा करदे न, we assure you that we will do our best कि अस इस जेह्ड़ा बी तुसें कोई इनिशिएटिव लेदा ऐ, उसी अच्छे तरीके कन्नै अग्गें पजाया जा। That is number one. अस एह् बी, हां। हमेशा मेरे बड़े भ्राऽ रेह् दे ओ। में रेह्दा निं ऐ, में हाली बी थुआढ़ा बड्डा भ्राऽ। मैं थुआनू ना नहीं कर सकदा सर। हां जी। तुसीं कहंदे आओ तो मैं ना नहीं कर सकदा थुआनू। अहमद साहब, I am so obliged for your affection. Emma ji, I am so much obliged for your affection. I am really touched. And let us make best use of this relationship and let us do something for Dogri. तो मैं अपने, मेरे साथी ज्ञानेश्वर होर न, शशि होर ते खैर अमेरिका बैठी दियां न, वीणा जी न, बाकी सारे लोक, अस तुं'दे कोल आगे and we will discuss, होर लोकें गी बी लेआगे and we will see केह् केह् कीता जाई सकदा ऐ उत्थूं दा। तुं'दे कन्नै बेहियै अस गल्ल करगे। तुं'दा बहुत बहुत इक बारी परतियै बहुत बहुत शुक्रिया। और बाकी जय हिंद, जय हिंद। शशि जी, प्लीज। हां जी, में बी इ'यै गल्ल आखना चाह्ङ कि जिन्नियां ऑफर्स न, उं'दे च संस्था दा पूरा सैह्योग, पूरा योगदान तुसेंगी मिलग। में बेशक अमरीका च बैठी दी आं, पर जेकर मेरे लायक कोई कम्म होग ते मिगी जरूर दस्सेओ, जेह्ड़ा में इत्थुआं बेहियै करी सकदी होङ। ते मेरे आसेआ उसदा पूरी पूरी ऑफर ऐ, जो में करी सकदी होङ। हून साढ़े कन्नै अब्दुल कादिर कुंडरिया जी जुड़े दे न, वीणा बसोत्रा जी न, राजू मगोत्रा जी न, राजकुमार बहरूपिया जी न, हरीश गुप्ता जी न, अस उं'दा बी सुआगत करने आं ते कन्नै उं'दा शुक्रिया। की जे हून अस शुक्रिया आह्ले पासै गै बधा करने आं, साढ़ा कार्यक्रम जेह्ड़ा ऐ ओह् संपन्न होआ। और संचालन दे कन्नै कन्नै गै धन्नवाद करने दी बी जेह्ड़ी इक बड़ी सुहामी जेही इक ड्यूटी ऐ, जेह्ड़ा फर्ज ऐ, ओह् बी मेरे जिम्मे ऐ। तो में सारें कोला पैह्लें इत्थुआं शुरू करनी आं कि संस्था ने मिगी एह् मौका दित्ता जेह्ड़ा संचालन दा बी ते एह्कड़ा कम्म जेह्ड़ा मिगी मेरे जिम्मे लाया, में एह्दे आस्तै संस्था दी आभारी आं। ओह्दे बाद सारें कोला पैह्लें में तहे दिल कोला, दिल दी गैहराइयें थमां प्रोफेसर एमा जी, जेह्ड़े इन्ने मसरूफ होने दे बावजूद साढ़े इस कार्यक्रम च आए और उ'नें फ्ही डोगरी च, लोकल भाशा च गल्लबात कीती साढ़े कन्नै। ओह्दे कन्नै साढ़े मन जिन्ने खुश होए, ओकड़ी खुशी, ओकड़ी जेह्ड़ी इक स्नेह भाव हा, ओह् प्रोफेसर एमा हुंदे चेहरे परा बी लब्भा करदा हा। तो एह् जेह्ड़ा इक स्नेह भाव दा रिश्ता होंदा ऐ, इसदा जेह्ड़ा असेंगी फल औने आह्ले वक्त च बी मिलना ऐ। और इ'नें एह् वक्त कड्ढेआ और साढ़े कन्नै एह् शामिल होए, साढ़े कार्यक्रम दी शोभा बधाई। एह्दे आस्तै इं'दा बड़ा बड़ा शुक्रिया। बाकी शुक्रिया श्री ज्ञानेश्वर शर्मा जी, श्री चमन अरोड़ा जी, श्रीमती संतोष सांगड़ा जी, श्री दीपक जी, श्री अशोक शर्मा जी, डाक्टर रतन बसोत्रा जी, थुआढ़ा बड़ा बड़ा शुक्रिया कि तुसें संस्था दा एह् सम्मान ग्रहण करदे होई शामिल होए ते तुसें एह् सम्मान ग्रहण कीता। थुआढ़ा बड़ा बड़ा शुक्रिया। थुआढ़ा बड़ा बड़ा शुक्रिया इस लेई बी कि तुसें इन्नी जेह्ड़ी सेवा डोगरी दी कीती, भामें ओह् साढ़ी सारें दा सांझा जेह्ड़ा कम्म ऐ, पर उस कम्मै गी जेह्ड़ा तुसें सग्गोसार कीता, साहित्य गी, कला गी, रंगमंच गी जेह्ड़ा सपोर्ट कीता और एह्कड़े स्टेटस तकर आंदा, ओह्दे आस्तै बी थुआढ़ा बड़ा-बड़ा शुक्रिया। बाकी थुआढ़े घरें च सारे जेह्ड़े इस बेल्लै इस कार्यक्रम च शामल न थुआढ़े कन्नै, उं'दा बी सारें दा बड़ा-बड़ा शुक्रिया, की जे इक घरै च, सारें घरें च इसलै एह् म्हौल बने दा ऐ। में इस कार्यक्रम दी इक एह् खूबी दिक्खा दी ही कि जिस बेल्लै अस कुसै मंच उप्पर जाइयै फिजिकल फार्म च, सामर्थक रूप च अस एह् प्रोग्राम करने आं, ते उस बेल्लै सिर्फ जि'नेंगी सम्मानत कीता जंदा, उ'ऐ उत्थै शामल होंदे न। बाकी आह्ले जां ते घर होंदे न, मते सारे घर होंदे न, इक अद्धे घरै दे परिवार दे कोई सदस्य कन्नै जरूर होंदे न, पर इस बेल्लै पूरा-पूरा परिवार गै जेह्ड़ा उत्सवमयी होए दा ऐ, घरै दा जेह्ड़ा म्हौल बने दा ऐ। एह् सारें कोला बड्डी इक खासियत ऐ इस चाल्ली दे कार्यक्रम दी कि सारा परिवार, सारे लोक अपने शामल होंदे, और मते सारे लोक जेह्ड़े ऑनलाइन बी कन्नै जुड़े दे न, ओह् बी इस बेल्लै साढ़े कन्नै शामल न। थुआढ़ा सभनें दा बड़ा-बड़ा शुक्रिया। शशि, तुसें गल्ल भुल्ला दियां ओ, साढ़ा जागत अमरीका बैठे दा, जिन्नै सारा एह् प्रोग्राम कीता ऐ ऑर्गेनाइज, ओह्दा धन्यवाद ते में करना ते ललित होर, प्रोफेसर ललित होर करा करदे न, सारे करा करदे न। हां जी, हां, बिल्कुल जी, थुआढ़ा ओह् धन्नवाद निं चाहिदा, ओह् थुआढ़ा सिर्फ आशीर्वाद चाहिदा। और मिगी पूरी मेद ऐ थुआढ़ियां सभनें दियां शुभकामनां ते आशीर्वाद ओह्दे कन्नै ऐ। ते ओह् सुना दा होग जां उन्नै म्यूट कीते दा होग अपना, पर हां, बिल्कुल, में पुज्जा निं उस पासै। में पवन हुंदी बी, एह् दिक्खो, में इक होर गल्ल आखना चाह्ङ कि अस सारे जानने आं कि जेह्ड़ा कोई प्रोग्राम इन्ना हारा सामनै औंदा ना, फिजिकल फार्म च, ओह्दे पिच्छें बड़ा कम्म होंदा ऐ। उसदी त्यारी च, कार्ड छपा दा, एह् बना दा, प्रैस रिलीज त्यार होआ दी, एह् सारियां चीजां जेह्ड़ियां न, ओह्दे च इक असेंगी नमां टैक्नीकल हत्थ मिले दा ऐ पवन वर्मा हुंदे रूप च। ते अस उं'दे आस्तै बी अनंत सीसां साढ़ियां सारें दियां बी, ते शुक्रिया बी। प्रोफेसर वीणा गुप्ता हुंदा शुक्रिया बड़ा सारा। ओह् कड़ी च पिच्छे रेही गेइयां, की जे में पैह्लें उद्धर पासै चली गेई। उ'नें सारें दे, दिक्खो, जिन्नी-जिन्नियां तुसें कम्म कीते दे हे, उ'नें सारें गी कंपाइल करियै बड़ा ही खूबसूरत प्रशस्ति पत्र जेह्ड़े न, ओह् त्यार कीते दे न। पैह्लें लिखे होने, पैह्लें इन्ना सारा थुआढ़े बारे च पढ़ेआ, फ्ही उसी कंपाइल कीता, उस सारी जानकारी गी। इन्ने जानकारीपूर्ण प्रशस्ति पत्र और इन्ने मिट्ठे, सुहामे, मन चित्त लग्गने उ'नें गद्य दे पीस त्यार कीते न, उं'दा बड़ा-बड़ा शुक्रिया। फिर उ'नें उ'नेंगी प्रेजेंट कीता। इस कार्यक्रम दी शोभा उं'दे कन्नै बधी, इसलेई उं'दा बी बड़ा-बड़ा शुक्रिया। इक होर जेह्ड़े ऑनलाइन साढ़े कन्नै जुड़े, उं'दे सारें दे में नांऽ बी ले न, किश रेही बी गे होने न, उं'दा सारें दा बी बड़ा-बड़ा शुक्रिया, की जे ओह् कन्नै जुड़न ते इक उत्साह जेह्ड़ा ऐ, प्रोग्राम आयोजित करने आह्लें गी दा उत्साह बी बधदा ऐ और अच्छा लगदा ऐ कि साढ़े कन्नै होर लोक बी जिस चाल्ली कन्नै बी जुड़ी सकदे हे, ओह् जुड़े, साढ़े कन्नै शामल होए, उ'नें अपना टाइम कड्ढेआ, साढ़ी हौसला अफजाई कीती, उं'दा बी बड़ा-बड़ा शुक्रिया। मीडिया दा बड़ा शुक्रिया, प्रिंट मीडिया दा, की जे इसदे बाद जेह्ड़ा एह् कार्यक्रम इत्थै संपन्न होना ऐ, ओह्दे बाद कल न्यूज़पेपर दे माध्यम कन्नै उ'नें लोकें तगर बी पुज्जना ऐ जि'नें ना इस च होई सके होङन, ओह् जरूर पढ़ियै ओह् बी मसूस करङन। इसलेई डोगरी दे प्रचार प्रसार च सारें दा जिं'दा योगदान ऐ, जेह्ड़े सरोकार मसूस करदे न, उं'दा सारें दा बड़ा-बड़ा शुक्रिया। चाह् निं आखी तूं, चाह्? इ'यै इक थोड़ ऐ, कमी ऐ इस कार्यक्रम च कि कट्ठे चाह् पीने दा मौका निं मिलदा। अपनी अपनी पी लैने आं। में करना, सारे जने अपने अपने घर बड़े प्रेम कन्नै चाह् पीन। ओह् जेह्ड़े इस कार्यक्रम च शामल न, ओह् बी पीन, जेह्ड़े इस कार्यक्रम गी बाह्रा दिक्खा दे, ओह् बी पीन। Okay, thank you, thank you. Thank you. शुक्रिया।